र वर्तिनी प्रधानमन्त्री निवास सम्पन्ने मेला प्रधानमन्त्री देउबाभि अध्यक्षण ओलीना आगामी मासी दिवस सम्पत्मान प्रतिनिधिसभा प्रदेशसभाचन सत्यनिरूपण मेला विलुपित व्यक्तन्सन्धान प्रतिनिधि प्रतिनिधिसभा प्रस्तुत विधेयक राष्ट्रपतिना सन्देश संसद प्रतिपृषित नागरिकता विधेयक विषय ध्यानमा आकर्षित एमाले दल सहित उपाध्यक्ष सुभाष नेमा अध्यक्ष ओली महारगता जनता पीड़ित पीडिति कारण सर्वकारण एत्काल सम्बोधनीय मिति परामृशत प्रधानमन्त्री देउवा भेदना अध्यक्ष उत्थापिता विषया आत्मना अनुकूल रूपेण मत सत्ता घटबन्धने उक्तम इति उपाध्यक्ष नेमाङ अवोधयत मेलायौं कांग्रेस दल संचार सूचना प्रविधि मन्त्री च ज्ञानेन्द्र बहादुर कार्की एमआलस अध्यक्ष सुभाष नेमाङ विष्णु गौड़ेला सहभागिना आसन महाभिमन समिया निलम्बिम प्रधान नयाधीशो शमशे जवराम प्रश्नोत्तरनाय विवरण प्रदना आह्वात नीडित महाभि परामर्शन सिति सिंह प्रसाद उपष्टप् महाभि आक्षिप्त आरोप सम्बन्धी प्रश्नोत्तरनाय अस भाद्रस पंचदे दिवस उपवेक्षमाण्वश्य आह्वत निर्णित निलम्बित प्रधान नयाधीश जबराभिदस विरूद्ध महाभियग सम्बन्धी अतिरिक्त निवेश दम सूचना दातुम सार्वजनिक सूचना प्रकाशनाय राष्ट्रिय स्तर नयायिक्र संघ संस्थाचारायडितमस् महाभि सम्बन्धी निवदिन सूचना वा प्रद भाद्रस्य दादश दिवस या दिन निर्धारितमस् पञ्चद दिवस निलम्बिता प्रधान नयाधीशा प्रश्नोतरण वि ऊन विंश दिकसाभ्यन्तर प्रतिवेदन निर्ण कार्य पारितिकृता कृषि सहकारी प्राकृतिक स्रोत समिति सितिप्त रघुगंगा जलविद्युत विद्युत आयोजनाय अनुगमन कार्यदल प्रतिवेदन प्रस्तुत अस्ति समिति हय सिंहप्रासादेखिवेशयोजक भूपेन्द्र बहादुर थापा भिसह पञ्च सदस्य निर् प्रतिवेदन प्रति सितौँ प्रस्तुत अस्ति उप आयोजनाय कार्य प्रगतिवस्थामा आयोजना निर्माण स्रेष्ठास्या आयोजनाय कार्याय तीव्रता प्रदू सम्बद्ध निका ध्यानाकर्षण्य स्थलगत भ्रमण विहीतम ज्ञापित आसित प्रतिनिधिसभा विकास प्रविधि समिति वैद्युत लेलयन संचालनाय प्राथमिकता प्रधान आवश्यक वैद्युत संरचना निर्माण कार्य तत्काल प्रारव प्रधानमंत्री मन्त्री परिषद कार्यालय भौतिक पूर्वाधार यातायात मन्त्रालय ऊर्जा जलस्रोत सिंचन मन्त्रालय निदिष्ट स समिति ह्य सिंह प्रसादस्थिति संसद सचिवालप्वेशिम राजमार्ग स्तरोयनक्रमै विभिन्नष् मार्गखण्डेष विमाना वन वातावरण वन्य जुना संरक्षण ध्यान वन वातावरण निर्दिष्टो वर्तते राष्ट्रिय राष्ट्रियसभा अन्तर्गत सबल विकास सुशासन समिति सिस्त सांसद आराष्ट्र यातायात व्यवस्थापन प्रहरि नियन्त्रणे विद्यमाना यातायात साधनाना व्यवस्थापना समिति प्रदि यातायात व्यवस्थापन प्रहरि नियन्त्रणे विद्यमाना यातायात साधना व्यवस्थापनसम प्रतिवेदनमा आधृत विम्रम सांसद यातायात व्यवस्थापन प्रहे नियन्त्रणे यातायात साधना जीर्णा जाने जायमान अनि सन्ति अनावश्यक रूपेण स्थानानी अनि व्यापृता च वर्तन्त इत्यथ एतेषां व्यवस्थापना समाधान अनिष्टव्यम एव इति बलम प्रदत्तम अस्ति <Nesha 1> नेपाल कम्युनिष्ट पार्टी माओवादी केन्द्र अध्यक्ष दाहाल प्रचण्ड कथयति नागरिकता विधेयक असत्य प्रचार यो भरतपुर विमानस्थल पत्रकारै अध्यक्ष प्रचण्ड अवोचत अष्ट्रघाती नास्ति अध्यक्ष प्रचण्ड नागरिकता विधेयक राष्ट्रसभा वर्ती पुन राष्ट्रपति समक्ष पृष्य चेतत अ अध्यक्ष प्रचण्ड एतदेव विधेयक केपी ओली सेसम अध्यादेश आनी चार्चा अतर्क इदमक संसदी आनयन क्रम राष्ट्रघाती कथन नैतिक नभति गणीस्थ विभिन्ना आयोजना मेलन मेलाक्रम अध्यक्ष प्रचण्ड विकासाय समृद्ध व्यवस्था आत्म संघर्षर स्थितमस्स अध्यक्ष प्रचण्ड वामदल एकता विघटन कारण अपेक्षित तदपि तदपात समय विकास व्रम अग्रे बढी सन्ती अवदत कार्यक्रम वन वातावरण मन्त्री प्रदीप यादव अकथयत निकुञ्जस्य संरक्षण सह पार्शवर्ती नागरिकाण समस्या समाधा अग्रेवर्धन विकल्पो नदेत भौतिक योजना यातायात मन्त्री मोहम्मद इस्तिक राई अब्रवीत माणी क्षेत्र विकास प्राथमिकतामा वर्तते नेकपा एकीकृत समाजवादी दलस अध्यक्ष माधव कुमार नेपाल कथयति कथयत राष्ट्रस विकासुद्ध जनताय अपेक्षा पूर्त वाम शक्ति सुदृढीकरण आवश्यकमा दल केन्द्रीयघटन विभाग आयोजना ह्य केन्द्रीय विभाग प्रमुख प्रमुखा संयुक्पवेश जनता मनोविश्वास सविधि जनसम्बद्ध क्षेत्रेश क्रियाशीला भवित नेतृन् कार्य विभाग शस विभागस् कार्य आगामी कार्यजनासीत उप विभागा कार्य संिप विवरण सह नैनिक घोषणा पत्र परामर्शन संकलितमा नेकपा एमाले दलस अध्यक्ष केपी शर्मा ओलीना सह नेल कृत अमिका देशीय राजदूत रैण्डी बेरी बेलायत देश राजदूत निकोला पोलिट अस्ट्रेलिया स्विट्जरलैण्ड देश यूरोपीय संघसित राजदूता च्यासलवर्तिनी दल कार्य सामूक मेलामा अवन मेला राजदूत नेपालसर्व संक्रमणकालिन न्याय सम्बद्धाधिनियम तत्र प्रमुख विपक्षिणो नेकपा एमाले दलस्य भूमिका विषय

गृहमन्त्री बालकृष्णखाँड गदति अपराध् स्वरूप प्रवृतौ जातेन परिवर्तन वर्धता जटिलता प्रति सा ध्यानमा आकृष्ट प्रधान कार्य अपराधनसान विभाग काष्ठमण्ड उपत्यका प्रहरी कार्योष्ठी ह संबोधन गृहमन्त्री खाँड अपराध नियन्त्रणस्तर सबन्वय आवश्यक स्थिति अवदत गृहमन्त्री खाण जनता जीवनरक्षण राष्ट्रिय समाज राज्य शान्ति सुस्थ संस्थान चर्वसा दायित्व अस्ति अढता प्रतिबद्धता चवर्तनाय सुरक्षा निकायन अन्वृणत ऊर्जो जलस्रोत सिंचन मन्त्री पम्फा भूषाल भाषत जनान्दोल जनयुद्धस संयुक्त प्रयास समावेशी संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्र संस्थाप वर्तते अखिल केन्द्रीय छात्र विभाग हय कामडप आयोजित कार्यक्रम मन्त्री भूषाल अवोचत संविधान उल्लेखित समावेशिता सम्बद्धोधिकार निश्चित समयाय वर्तते पाल बंगलादेश परस्पर व्यापार संविधान कृत अ अग्रे सहमत स्त ने बंगलादेश ऊर्जा सचिव स्तरीय संयुक्त कार्यहस्पे उभय देश मध्य वि्यापार कृत अग्रे बढ्म एवं सहमत स्त अश्यमान सचिव स्तरीपवेश अंतिम रूप प्रदार संविधा प्रक्रिया अग्र प्रवर्धत उपभयो देश पारेसीम विद्युत व्यापारा बंगलादेशलाभ्याम स्वस्थरा भारत सह प्र प्रयत्न आय सहमति धृता अस्ति यस्तन निर्णय अद्यतन सचिव स्तरीय उपवेशन पार्टी कणानन्तरमे सार्वजनिक क्रियन्ते इति नेपाली वार्ता समूह नेता सहसचिव मधु कुमार भेटवाल ज्ञापितवान् इति समाचारा